पुट कॉल रेशियो के पीसीआर कहल जाला। और पीसीआर के बारे में आज हम लोग सबके समझावे जात हवे। पीसीआर रेशियो शेयर बाजार में एक ऐसन सेंटीमेंट इंडिकेटर हवे, इससे पता चलेला कि मार्केट में लोग डेराता कि मार्केट पर भरोसा करता। पीसीआर रेशियो के मतलब ई होला कि पुट ऑप्शन भागे कॉल ऑप्शन इक्वल टू जितना आवेला उहे पीसीआर में पुट कॉल रेशियो कहाला। पुट गिरावट पर दांव लगावल जाला और कॉल बढ़त पर दांव लगावल जाला। पीसीआर अगर 0.7 होखे तो मार्केट ज्यादा बुलिश होला। लोग ऊपर जावे पर दांव लगावेलन जब पीसीआर 0.7 -1 होखेला। मार्केट नॉर्मल बैलेंस पीसीआर 1 होखे तो मार्केट ज्यादा बेयरिश होला। लोग गिरावट से डर के आसान तरीका से मार्केट में पैसा लगावेलन। मान ली पुट ऑप्शन 100 रुपया बा, कॉल ऑप्शन 120 रुपया बा, तो पीसीआर 120 भागे 100 इक्वल टू 1.2 हुई। मतलब मार्केट में डर ज्यादा है तो लोग गिरावट के लिए तैयार हैं। थैंक यू। ट्रेडर लोग पीसीआर काहे देखेला? मार्केट के मूड समझे खातिर, चाहे रिवर्सल ट्रेंड होखे, सिग्नल पावे खातिर कि मार्केट अब ऊपर जाए कि नीचे, यही से पीसीआर के देखल जाला। या एंटी एग्जिट में हेल्प खातिर। हाँ, एक चीज ध्यान रहे, पीसीआर अकेले इंडिकेटर ना हवे, हमेशा प्राइस सपोर्ट, रेजिस्टेंस, वैल्यू के साथ देखल बहुत जरूरी बा, तबे रउआ मार्केट में ट्रेंड कर सकेनी। अगर रउआ इस वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी और शेयर भी करी। थैंक यू।